पास्का काल केर छठवा एतवार, संत योहन के सुसमाचार अध्याय 14 पद संख्या 15 से 21 तक। प्यारे आयो अबा भाई और बहन मन, पुनर्जीवित प्रभु यीशु केर शांति और कृपा रौरे सोप मन संगे रहोक। जब जब हमरे मन डहर हिठिल, हमरे मन के एक साथी केर जरूरत महसूस होवेल, कारण कि एकला रहले हमरे मन के साँच नहीं लागेल, अकबकी लेखे लागेल, डर लागेल, साहस नहीं लागेल। और जब केहू हमर संगे रहेल तो हमरे मन के बेस लागेल। गोइठ बात करते करते हमरे मन डहार हिठेक, हमरे मन के शांति लागेल, खुशी लागेल। गेलक हफ्ता के पाठ में हमरे मन प्रभु यीशु के वचन के सुनली। ऊ कहलाए, मोय अबाठिन जात हो, थोड़े देरी तोहरे मन मोके देखबा और उकर पछे थोड़े देरी तोहरे मन मोके नी देखबा। सचमुच 14 अध्याय में जब अंतिम बयालू के समय में यीशु अपन चेला मन से विदा लेवत रहाए, चेला मन एक रकम से अकबकाए गलाए, हताश निराश बेड़ाल लिखे दिसलाए। और तब यीशु वो मन के सुंदर नमूना के वचन दे के कहलाए, तोहर जीव ना घबराओ, मोए तोहर संगे सब दिन रहबो और उकर साथ साथ में मोए जब अबाठिन जबो तोहर लगिन एक सहायक बंधु तोहर लगिन मोए भेज देबो। ओहे प्रभु, हमरे मन के सिर्फ एक शर्त देवे ना, तोहरे मन मोर आज्ञा के पूरा करबा, मानते रहबा। आज्ञा पालन करेक दुई रकम से होएक पारेल। पहला, केहू के मन सजाई के डर से, भय से, दिखावा रूप से आज्ञा पालन करें। मगर दूसरा ई होएक पारेल कि परमेश्वर अपने खुद प्रेम हिकाए, वह परमेश्वर प्रेम से हमरे मनवा जैत के सिरजालाए और ओहे प्रभु यीशु हमरे मनवा जैत के ओहे ईश्वर के सबसे महान प्रेम के चिन्ह के दिखालाए। जब हमरे मन पापी है रही, तब अपन बेटा प्रभु यीशु क्रूस मारन द्वारा अब परमेश्वर हमरे मन के अपन सबसे महान प्रेम के प्रमाणित कर लाए। प्रेम चार प्रकार से देखे पारब। पहला, छोट छुआ मन जेखन कोनो पावेन तो ऊ मन प्रेम पालो कही के ऊ मन खुशी होवेन। हमरे जीवन में बढ़ तो जाइल, मगर कभी कभी खाली पावेक लगिन प्यार के प्रकट करीला। दूसरा प्रकार, हमार नौजवान जवानीन मन केखो भी जेखन मन से प्रेम करे ना, मनो ऊ मन उके पसंद करे ना, मन के भ्रम रहेल और से लगिन ऊ मन सोचना कि केकरो संगे मोर प्यार है लख, मगर ई तो मन के गोटे स्थिति है के। जब हमरे मन फिर से आगे बढ़िला, हमरे मन देखिल मानवा जाइत मन एक दूसरा के पसंद करे ना, प्रेम करे ना, जेखन ऊ मन कुछ देवेन और कुछ पावेन, लेन और देन के रिश्ता में हमरे मन प्यार केर हमरे मन महसूस करीला। मगर इकर से भी चौथा दृष्टि से एक महान प्रेम है कि जहां मनवा कोनो असरा नहीं करते हुए भी प्यार करेला। असल में प्रभु यीशु हमरे मन के यह लिखे अपन जीव से बढ़कुन क्रूस मारन तक अब परमेश्वर आज्ञाकारी रहलाए और हमरे मन के प्रेम के उस सुंदर प्रमाण के दिलाए। आइज के वचन में जब प्रभु कहे ना, यदि सचमुच में तोहरे मन मोर वचन के पालन करबा और मोके प्रेम करबा, तो तोहरे मन के मैं तीन वरदान देबो। पहला वरदान होलक, मोय तोहर संगे रहबो, अपने आप के तोहर बीच में प्रकट करबो। प्रभु का लेखे प्रकट करवाए? संत मरकुस के सुसमाचार 4:11 में वचन कहेल, तोहर मन लगिन ईश्वरीय राइज के रहस्य के भेद के जाने के लगिन वरदान दियल जाहे और जे मन बाहरे हैं, वो मन लगिन तो सिर्फ नमूना में शिक्षा दियल जायल। मतलब हमरे मन जे मन प्रभु के आज्ञा के मानिल, उनके प्यार करिल, हमरे मन के ईश्वरीय राइज के भेद के मानो प्रभु खोल देवे ना। और यह लिखे प्रभु ईश्वर के रहस्य के हमर लगिन प्रकट करे ना। दूसरा बात प्रभु कहे ना, जे मन मोर बचन के सुनबा और पालन करबा, उ मन के ना सिर्फ मोय तोहरे के प्यार करबो, मगर अबा परमेश्वर तोहरे मन के प्यार करी और तोहर संगे आवी और हमरे दुयो तोहर संगे रहब। अहे लिखे ईश्वरीय त्रित्व के उ रहस्य के तोहरे अपन जीवन में महसूस करे परबा। यानी एह धरती में, एह दुनिया में, तोहर जीवन में, तोहर परिवार में ईश्वरीय शक्ति के महसूस करते हुए स्वर्ग राज के उ वास्तविकता के तोहरे मन अपन जीवन में महसूस करे परबा। तीसरा और सुंदर करार प्रभु देवेना, तोहरे मन लगिन मोए अबा परमेश्वर से, अबा परमेश्वर के सबसे महान वरदान, दिव्य सहायक यानी पवित्र आत्मा के भेज देबो, जे कि तोहर संगे रही, तोहरे मन के शिक्षा देवी, पवित्र ग्रंथ के वचन मन के तोहरे मन के याद करुआई और तोहरे मन के कहियो एकला नी छोड़ी। यही पवित्र आत्मा के शक्ति द्वारा तोहरे मन एक नया ईश्वरीय जीवन में प्रेरित जीवन पावे परवा। स्नान संस्कार द्वारा तोहरे मन के जे वरदान मिले, वहे वरदान मुताबिक तोहरे मन परिपूर्णता के जीवन, ईश्वरीय जीवन में आगे बढ़बे परबा। पवित्र आत्मा के शक्ति द्वारा तोहरे मन के ईश्वरीय जीवन के परिपूर्णता के वरदान मिलेला, जेकर द्वारा कि ई दुनिया में तोहरे मन अपन जीवन के सच्चा उद्देश्य के चिन्हे परबा, जाने परबा और पवित्र आत्मा तोहरे मन के ओहे जीवन के लक्ष्य बटे ले जबाए। दूसरा, धर्म ग्रंथ के वचन मन के सही समय में पवित्र आत्मा तोहरे मन के यही दिलावाए। तीसरा, सच्चाई के आत्मा ईश्वरीय शक्ति के तोहर बीच में प्रकट करवाए और सच्चाई के डहर में तोहरे मन की अगुवाई भी करवाए। आखिरी और सबसे सुंदर वचन, तोहरे मन ई जाने परबा कि स्नान दीक्षित छुआ पुता मन ईश्वर के छुआ पुता हेका और मनो परमेश्वर सचमुच में तोहर अब्बा हेकाए। यानी हमरे मनवा जाइत ई जानब कि अब परमेश्वर के छुआ पुता होवे हमार प्राथमिक बुलाहट है के जब जब हमरे मन ई जानब कि सचमुच में ईश्वर मोर अब्बा हेकाए और मैं उनकर छुआ है को, तब मैं जीवन में कहियो अपने के कमजोर, एकला महसूस नहीं करबो। पवित्र आत्मा मोर जीवन में यह प्रेरित के जीवन में, यह सच्चाई के जीवन में मोके बढ़े लगिन हमेशा प्रेरित करवाएं। और वह पवित्र आत्मा धर्म ग्रंथ के भिन्न भिन्न व्यक्ति मन के अपन शक्ति द्वारा मजबूत कर लाए। इकर प्रमाण धर्म ग्रंथ में हमरे मन पाविला, जैसन की संत पतरास जे डरपोक रहाए, यीशु के वो तीन बेर अस्वीकार कर लाए, पवित्र आत्मा के पावल द्वारा ओहे संत पतरास के साहस। संत पौलुस के जीवन में पवित्र आत्मा के द्वारा परिपूर्णता के जीवन, समर्पण के जीवन। कुमारी मरियम में पवित्र आत्मा अवेक द्वारा सुंदर कोमलता के जीवन, धीरज के जीवन। समसोन के जीवन में पवित्र आत्मा के शक्ति और बल और मूसा नबी के जीवन में पवित्र आत्मा के भरपूर उत्साह जैसन विस्तार होलक, से लेखे हमरे मनवा मन के जीवन में पवित्र आत्मा के जब हमरे मन पावत, तब ईश्वरीय जीवन के परिपूर्णता के हमरे मन अनुभव करे परब और हमर ओहे दीक्षित जीवन में प्रभु यीशु के निडर साक्षी होई के हमरे मन होए स्वर्ग राज बटे, मने अब परमेश्वर बटे जाए परब। और यही डहार में प्रभु यीशु हमरे मन के सहायता तो करबे करबाए, इकर साथ साथ में पवित्र आत्मा भी हमार जीवन में अगुवाई करबाए, जेकर द्वारा कि हमरे मनवा जैत दुख अभी, तकलीफ अभी, प्रभु यीशु तो खुद ईश्वर के बेटा होते हुए भी अपने के इतना कोमल और विनीत कर लाए कि वो दुख सही के, इब्रानी के 5:8 में हमरे मन पढ़िला, दुख सही के वो आज्ञाकारी के सिखलाएं। हमरे मन भी हमर जीवन में दुख और तकलीफ होते हुए भी ईश्वरीय आज्ञाकारिता द्वारा हमरे मन हुए अनंत जीवन के डहर में निडर और साहसी और बलपूर्वक आगे बढ़ा। परमेश्वर हमरे मन के पवित्र आत्मा के वरदान से भरपूर करो, शक्तिशाली बनाओ, धीरज देवोक, साहस देवोक, हमर विश्वास के मजबूत करोक और हमरे सब मन, हमर परिवार में, हमर कलिसिया में सब भाई और बहन मन एकजुट होई के एक दिन ओहे ईश्वरीय राज बटे हमरे मन यात्रा करते हुए ओहे ईश्वर के राज के सहभागी होए के लगिन हमरे मन अनंत यात्रा बटे बढ़ते रहा। आमेन।